लियाकत मीरानी अॼु हिकिड़े नई टॉपिक सां सॼी सिंध जे प्राइवेट पब्लिक सेक्टर जे सरबराहनि जे लाइ या मालिकनि जे लाइ पब्लिक सेक्टर में गवर्नमेंट जो आहे पर प्राइवेट सेक्टर जे लाइ हीअ आहे क्लिप त आइडियल एजुकेशनल इंस्टीट्यूशन को तालीमी इदारो आइडियल कीअं थी सघे थो को तालीमी इदारो बहितरीन सूरतुनि में कीअं थी सघे थो या तालीमी इदारे में कहिड़ियूं शयूं ज़रूरी आहिनि जो उहो बहितरीन पंहिंजो रेपुटेशन ऐं पब्लिसिटी वठी सघे त पहिरियों कंहिं बि इदारे जे लाइ डिसिप्लिन जेको आहे ज़रूरी आहे। हाणे डिसिप्लिन जेको आहे डिसिप्लिन रुगो मैनेजमेंट जे लाइ नाहे, डिसिप्लिन जेके बि स्टेक होल्डर कंहिं इदारे में आहिनि तव्हांखे ख़बर त SOPs जे तहत सरकारी इदारा हुजनि या प्राइवेट इदारा हुजनि उन्हनि जी बिज़नेस ऐं रूल्स हूंदा आहिनि SOPs हूंदा आहिनि उहे SOPs कंहिंखे था थियनि। पहिरियों हेड ऑफ इंस्टीट्यूशन मैनेजमेंट आहे, मैनेजमेंट खां पोइ टीचर्स ते लागू थींदा, टीचर्स खां पोइ सॼे स्टाफ ते लागू थींदा, स्टूडेंट्स ते लागू थींदा, पेरेंट्स ते लागू थींदा। उहे प्रिस्क्राइब मुख़्तलिफ़ क़िस्म जा जेके आहिनि रूल्स आहिनि। ॾिसो टीचर्स ऐं स्टूडेंट्स जे लाइ आहे त ॿार हिन टाइम ते थींदी, डिपार्चर हिन टाइम ते थींदो, प्रिंसिपल जूं पंहिंजूं रेस्पॉन्सिबिलिटीज़ हूंदियूं जेके SOPs में मेंशन हूंदियूं त बसि सुपरवीन कंदो, फैसिलिटेशन कंदो, ट्रेनिंग कंदो ऐं डेवलपमेंट कंदो, डॉक्यूमेंटेशन कंदो, ड्राफ्टिंग कंदो, मोकिलींदो। हाणे अहिड़े क़िस्म जूं टीचर्स ते त पर टीचर्स पंहिंजे लाइ SOPs आहिनि, उन्हनि जे अराइवल, उन्हनि जो डिपार्चर, उन्हनि जा क्लास रूम, उन जा जेको आहे पीरियड्स, उनखे जेको टाइम लाइन में शयूं ॾिबियूं उहे उन SOPs जे तहत कंदो। नॉन टीचिंग स्टाफ हुजे या ॿियो स्टाफ जेको बि आहे उहो बि कंहिं SOPs जे तहत जेको आहे इवन पटिवाला छो न हुजनि, स्वीपर छो न हुजनि त उन्हनि खे हिकिड़ो टाइम मिलंदो आहे उन हिसाब सां कमु कनि। स्टूडेंट्स जी पंहिंजी हिकिड़ी आहे, उनजो अराइवल, डिपार्चर, मटीरियल, एग्ज़ामिनेशन, असेसमेंट, ॿियूं सभु शयूं जेके आहिनि उहे शागिर्द सां लागू हुजनि। पेरेंट्स इहो आहे त पेरेंट्स जेके बिज़नेस ऐं रूल्स में बाबा कॾहिं अचिणो आहे, कीअं अचिणो आहे, फॉलोअप करिणो आहे, पेरेंट्स टीचर मीटिंग खे ॾिसणो आहे या इंतज़ामिया सां कोऑर्डिनेशन करणी आहे, कोऑपरेशन करिणो आहे, मैसेजिंग आहे, फीडबैक आहे, इहे सॼी जेके आहिनि पहिरियों त डिसिप्लिन ओवरऑल कंहिं इंस्टीट्यूशन जो इहो बि आहे त जेकॾहिं कंहिं इदारे जो डिसिप्लिन 100% ठीकु आहे त उन इदारे जी 50% जेके इशूज़ आहिनि उहे त ऑटोमेटिकली रिज़ॉल्व थी वेंदा आहिनि हुन जे हिसाब सां। उन खां पोइ जेकॾहिं ॿी का डिसिप्लिन का शइ आहे ऐं अहम आहे त उहा क्वालिटी एजुकेशन आहे। इदारे में डिसिप्लिन हुजे, इदारो क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड करे। हाणे क्वालिटी एजुकेशन जो दारो मदार आहे त क्लासरूम इन्वायरमेंट जेका आहे या क्लासरूम मैनेजमेंट आहे या टीचिंग स्टाफ जेको आहे सो कीअं उते परफॉर्म थो करे। हाणे जेकॾहिं क्वालिटी एजुकेशन उहा अॻु में असां डिस्कस करे चुका आहियूं, पर क्वालिटी एजुकेशन में जेके टीचर्स इदारनि में प्राइवेट हुजे पब्लिक हुजे लेसन प्लानिंग था कनि, लेसन प्लानिंग खे एक्टिविटी बेस था कनि त उन ॿारनि जी अंडरस्टैंडिंग तमामु घणी हाई लेवल थी थिए। जेके उस्ताद आहिनि कंहिं बि इदारे में त उहे महिरबानी करे मॉडर्न टैक्टिस सां जेको आहे टीचिंग कनि त इंशाअल्लाह ताला असांजी क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड थिए। हिकु डिसिप्लिन, ॿियो क्वालिटी एजुकेशन। हाणे इहो थियो, हाणे हीअ डिसिप्लिन हूंदो, क्वालिटी एजुकेशन ईंदी त पोइ इदारो रिज़ल्ट ओरिएंटेड थींदो। तव्हांखे ख़बर आहे त पेरेंट्स इहा हिते तमामु घणी कोशिशि रही आहे त असांजा ॿार बहितर तालीम हासिलु कनि ऐं असांजा ॿार बहितरीनु रिज़ल्ट्स ॾियनि। त डिसिप्लिन हूंदो त वेल एंड गुड, उन खां पोइ क्वालिटी एजुकेशन हूंदी। क्वालिटी एजुकेशन जॾहिं बि कंहिं इदारे में हूंदी त उहो हमेशह रिज़ल्ट ओरिएंटेड थींदो, उनजा ॿार बहितरीनु मार्क्स खणंदा। हरूभरू मार्क्स जी घणी ज़रूरत न आहे। मां बज़ाति ख़ुदि शार्प मार्क्स जो लवर आहियां त बसि शार्प मार्क्स, ॿार बि शार्प आहे, मार्कूं बि शार्प थो खणे त उन में आहे। पर माना अक्सर बेशतर अॼुकल्ह एॾी तरी कंपटीशन आहे त 98, 97, 95, 96 जेके आहे मार्क्स ॿारनि जूं अचनि थियूं सब्जेक्ट्स में ऐं उहे जेके आहिनि से ऐं हर पेरेंट चाहींदो आहे त मुंहिंजो ॿारु A1 ग्रेड में अचे, मुंहिंजो ॿारु टॉपर हुजे, जॾहिं क्वालिटी एजुकेशन मिलंदी त उहो हमेशह इदारो जेको आहे रिज़ल्ट ओरिएंटेड थींदो। हाणे उन खां पोइ ॿी हिकिड़ी अहम शइ आहे कि जेको आइडियल इदारो हूंदो उनजो इंफ्रास्ट्रक्चर कीअं हुजणु घुरिजे। ॾिसो इदारनि में इहो यादि रखिजो त जेकॾहिं को इदारो तालीमी इदारो करे मञिजे त उन में लाइब्रेरी हुजणु ज़रूरी आहे। महिरबानी करे कंप्यूटर लैब हुजनि, IT लैब हुजणु ज़रूरी आहे। उन खां पोइ प्ले ग्राउंड हुजणु ज़रूरी आहे। उन खां पोइ साइंस लैब्स जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ बायो केमिस्ट्री, फिज़िक्स इन्हनि जूं लैब्स हुजणु ज़रूरी आहिनि। जेकॾहिं असांजे इंफ्रास्ट्रक्चर में इहे शयूं हूंदियूं, ॾिसो लाइब्रेरी आहे, रीडिंग हैबिट्स वधाईंदी, ॿारनि खे किताब में लिटरेचर ॾाढो। कंप्यूटर लैब IT स्किल्स जो तमामु ज़रूरी आहे, उनजे करे इदारे में हुजणु ज़रूरी आहे। प्ले ग्राउंड इदारे में तालीम में हुजणु ज़रूरी आहे, छाकाणि त उन में फिज़िकल फिटनेस थिए थी ऐं ॿार जेके आहिनि से इंजॉय बि कनि था ग्राउंड में वञण। अक्सर इंस्टीट्यूशन्स में ईअं थियो आहे त फिज़िकल ट्रेनिंग जा जेके पीरियड हूंदा आहिनि उन में
में ॿार जो तमामु घणो उत्साह हूंदो आहे, उहा कोशिशि हूंदी आहे त क्लासरूम इन्वायरमेंट खां ॿाहिरि निकिरनि, त ईअं ई एक्टिविटी बेस छो जो ॿार क्लास में 7 8 पीरियड वेही ॾाढो हेजिटेट थो थिए, पर जॾहिं असां एक्टिविटी बेस प्लैनिंग कंदा आहियूं या ॿारनि खे अवेल कराईंदा आहियूं पीटी जे पीरियडनि जे लाइ, लाइब्रेरी जे पीरियडनि जे लाइ, रखिया ई हिन जे करे वेंदा आहिनि त उहो स्ट्रेस जेको क्लासरूम जो ख़तमु थिए, त प्ले ग्राउंड में ॿारनि खे ज़रूरु वठी वञो, साइंस लैब खे इक्विप कयो या सामान बहितर हुजनि, तॾहिं हीअ जेके शयूं आहिनि इहे जेकॾहिं कंहिं इदारे में हूंदियूं त उहो कंप्लीट इदारो हूंदो। इन खां सवाइ जेके बंगलनि में इदारा आहिनि उन्हनि खे मां तस्लीम कॾहिं न कयो आहे इदारो, छाकाणि जो न लाइब्रेरी, न ITA, न प्ले ग्राउंड, न साइंस लैब्स, त पोइ बाक़ी छा जेको आहे सो उन इदारे में आहे। इहे शयूं लाज़िम मज़मूम आहिनि कंहिं इदारे जे लाइ। ॿियो त इदारो जा उस्ताद ॿार जॾहिं डिसिप्लिन हूंदो त डिसिप्लिन जो असरु हिन ते थींदो त ॿारनि जी करेक्टर बिल्डिंग थींदी। हाणे तालीम जो इहो मक़सदु न आहे त नौकरियूं हासिलु कजनि, पर तालीम जो इहो मक़सदु आहे त सुठो इंसान पैदा कजनि, त उस्तादनि ऐं इंतिज़ामिया जॾहिं ॿारनि जी करेक्टर बिल्डिंग कंदी, उनजो जेको अख़लाक़ी मयार बहितर कंदी ऐं अदब सेखारींदा उस्ताद, ऐं कंहिं इदारे में जेकॾहिं करेक्टर बिल्डिंग सां तालीम सां गॾु करेक्टर बिल्डिंग बि आहे त उहो हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो ॿारनि जे ज़हन ते असरु थो पए ऐं उहो सोसाइटी जे लाइ तमामु बहितरीनु थियनि था। हाणे स्कूल इन्वायरमेंट ॾिसो, स्कूल जी इन्वायरमेंट बहितर हुजणु घुरिजे। स्कूल में जेकॾहिं अहिड़े क़िस्म जूं शयूं हूंदियूं, गार्डनिंग हूंदी, स्पेस हूंदो ऐं उते गुल ॿूटा हूंदा, सफ़ाई सुथराई हूंदी ऐं क्लासरूम बहितर हूंदा, क्लास जा इन्वायरमेंट बहितर हूंदा। ॾिसो, क्लास इन्वायरमेंट अनदर टॉपिक, उहो हिकिड़ो ॿियो टॉपिक आहे जंहिंमें क्लास जी डिस्प्ले बहितर हुजणु घुरिजे, क्लास जी सीटिंग अरेंजमेंट बहितर हुजणु घुरिजे, क्लास जी डेकोरम बहितर हुजणु घुरिजे, मैनेजमेंट बहितर हुजणु घुरिजे, तॾहिं ई त क्वालिटी एजुकेशन थिए थी। त उनजे करे स्कूल जी इन्वायरमेंट जेका आहे हिकु त सॼी फ्रेंडली हुजे, डिक्टेटरशिप न हूंदी आहे तालीमी इदारनि में, उस्ताद बि फ्रेंडली हुजे, एडमिनिस्ट्रेशन मैनेजमेंट बि फ्रेंडली हुजे, तॾहिं ई उनजो माहौल थो ठहे। त उनजे करे ओवरऑल क्लास इन्वायरमेंट खां वठी स्कूल इन्वायरमेंट ताईं हिकिड़ो फ्रेंडली ऐं उन खां पोइ उते सफ़ाइयूं सुथरायूं ऐं उन खां पोइ गुल ॿूटा ऐं ग्रीनरी बि ॿारनि जी मेंटल अप्रोच ते तमामु घणो पॉज़िटिव असरु थी करे। जेकॾहिं साफ़ु सुथिरो हूंदो, गुल ॿूटा हूंदा ऐं छबरूं हूंदियूं त उन जो ॿारनि ते तमामु सुठो इम्पैक्ट आहे। त इहे शयूं जेकॾहिं कंहिं इदारे में हूंदियूं त इदारो बहितर हूंदो आहे। इदारे जे लाइ डिसिप्लिन जेकॾहिं को इदारो ॾिए थो, क्वालिटी एजुकेशन ॾिए थो ऐं रिज़ल्ट ओरिएंटेड आहे, इंफ्रास्ट्रक्चर हुनजो बहितर आहे, हुनजो स्कूल इन्वायरमेंट बहितर आहे, हुन ते करेक्टर बिल्डिंग थी थिए, त यकीन कयो प्राइवेट स्कूल्स में जेकॾहिं इहे शयूं हुजनि त उनजी एडमिशन आराम सां थी सघे थी ऐं प्राइवेट इदारनि जी एडमिशन गेन करण जे लाइ, वधाइण जे लाइ सदाईं भागदौड़ हूंदी आहे। पर जेकॾहिं को के प्राइवेट इदारा जेकॾहिं हिननि शयुनि खे इम्प्लीमेंट कंदा या इहे शयूं असां पंहिंजे स्कूल में इदारे में प्रोवाइड कंदा त हुनजी ऑटोमेटिकली जेका आहे उहा एडमिशन हूंदी। हुई बि मार्केटिंग जेका आहे क्वालिटी एजुकेशन ते थींदी आहे, मार्केटिंग डिसिप्लिन ते थींदी आहे, मार्केटिंग इन्वायरमेंट ते थींदी आहे, मार्केटिंग जेका आहे सा रिज़ल्ट ओरिएंट ते थींदी आहे, मार्केटिंग जेका आहे सा इंफ्रास्ट्रक्चर ते थींदी आहे। त इहे शयूं जेकॾहिं कंहिं इदारे में हूंदियूं त उहो हिकिड़ो बहितरीनु आइडियल इंस्टीट्यूशन हूंदो। मां सॼे सिंध जे प्राइवेट स्कूलनि जे मालिकान खे गुज़ारिश थो कयां त महिरबानी करे जेकॾहिं तव्हां चाहियो था त तव्हांजे स्कूल्स में एडमिशन वधनि त हीअ जेके पॉइंट्स मां ॾसियूं उहे उन्हनि खे इम्प्लीमेंट कयो पंहिंजे इदारनि में। जेकॾहिं तव्हां रिज़ल्ट ओरिएंटेड थी वियो, क्वालिटी एजुकेशन ॾिनो, डिसिप्लिन ॾिनो, इंफ्रास्ट्रक्चर सुठो अथव, इन्वायरमेंट बहितर आहे, करेक्टर बिल्डिंग आहे, त सावन जी तादाद में तव्हां शागिर्द एडमिशन वठल आहे। पब्लिक सेक्टर जे हेड ऑफ इंस्टीट्यूशन खे बि रोके छॾा त महिरबानी करे उहे अहिड़े क़िस्म जी उन जा त सरकारी इदारनि में प्ले ग्राउंड्स आहिनि, लैब्स आहिनि, कुझु वीकनेसिस आहिनि जेको उते सामान वग़ैरह नथा मिलनि या उनखे सस्टेनेबिलिटी जेका आहे ॾाढी ॾुखी आहे। त मां HMs खे या प्रिंसिपल्स खे बि गुज़ारिश कंदुसि जेके पब्लिक सेक्टर में कमु था कनि त हक़ल इम्कान कोशिशि करे पंहिंजे स्कूल में अहिड़े क़िस्म जी इन्वायरमेंट कनि त जीअं असांजे जेके क़ौम जा बच्चा आहिनि, जेके हेठे तबिके जा बच्चा आहिनि, उन्हनि खे बहितर ऐं सुठी तालीम मिली सघे त जीअं उन्हनि जो मुस्तक़बिल बहितर थिए। त अहिड़े क़िस्म जूं टिप्स जेके आहिनि सो मां तव्हांखे ॾींहं ब ॾींहं ॾींदो रहंदुमि ऐं इंशाअल्लाह ताला उनमें सिंध जी तालीम जे लाइ काफ़ी बहितरी ईंदी ऐं जेकॾहिं को माण्हू उनखे इम्प्लीमेंट कंदो त ज़बरदस्त थींदो। त उन हिसाब में मां हीअ जेका आहे सा आइडियल एजुकेशनल इंस्टीट्यूशन वैकल्पी जेकॾहिं इन ते इम्प्लीमेंट थींदी ऐं जेकॾहिं इन ते जेको आहे इम्प्लीमेंटेशन कंदा दोस्त त इंशाअल्लाह ताला इंस्टीट्यूशन असांजो आइडियल थींदो। सो मां सभिनी सिंध जे माण्हुनि खे गुज़ारिश कंदुसि त अहिड़े क़िस्म जूं क्लिप्स जेके तालीम खे प्रोमोट करण जे लाइ मार्केट में ईंदियूं रहंदियूं त महिरबानी करे मूंखे जेको आहे सो सब्सक्राइब कयो, मुंहिंजी सपोर्ट कयो ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करे ऐं दोस्तनि सां शेयर बि कयो त जीअं
असां पंहिंजे मक़सद में कामयाबु थियूं. थैंक यू वेरी मच. गॉड ब्लेस यू. प्लीज़